पाकिस्तान के अंदर 6 लख मस्जिदूं आहिनि। चइनिनि सूबनि में 6 लख मस्जिदूं आहिनि। लखनि जी तादाद में मदरसा आहिनि। लखनि जी तादाद में तबलीग ते माण्हू वञनि था, इज्तिमा थियनि था। ऐं हर साल हज़ारनि जी तादाद में माण्हू हज ते वञनि था पाकिस्तान में। ये सॼे भलाइनि जा कम असां में आहिनि। इन जे बावजूद असांजे मुल्क जे अंदरि ख़ालिस खीर भी नथो मिले। एतिरी बेईमानी आहे, एतिरो फराड आहे। माण्हू तनक़ीद भी कंदा आहिनि। पोइ एतिरनि मदरसनि जो, एतिरनि मस्जिदनि जो, एतिरे इज्तिमाअत जो, एतिरे हाजियुनि जो कहिड़ो फ़ाइदो? वरी हिकिड़े शख़्स चयो जापान में चंद मस्जिदूं आहिनि, शायदि चंद मदरसा भी हुजनि, पर उते मिलावट वारो खीर मिलणु मुमकिन ही ना आहे। कोई खीर में पाणी विझे। हालांकि इहो एतराज़ ग़लति आहे। जापान में या काथी भी मिलावट ना है, 2 नंबरी ना है, करप्शन ना है। असांजे मुल्क में तबलीग भी आहे, मस्जिदूं भी आहिनि, मदरसा भी आहिनि, इन जे बावजूद करप्शन आहे। वजह छा आहे? इन वजह के समझण जे लाइ कुछ उसूली ॻाल्हियूं समझणियूं आहिनि, कुछ बेसिक शयूं समझणियूं आहिनि। उहे छा आहिनि? हिकिड़ा कम उहे हूंदा आहिनि जेके इंसान जे इख्तियार में हूंदा आहिनि। अमल भी इंसान के इख्तियार में, उन जो रिज़ल्ट भी, नतीजो भी इंसान के इख्तियार में हूंदो आहे। ऐं कुछ कम अहिड़ा हूंदा आहिनि जंहिंजो अमल इंसान के इख्तियार में हूंदो आहे, पर नतीजो इंसान के इख्तियार में न हूंदो आहे। मसलन तव्हां कंहिं डॉक्टर वटि वेंदव इलाज कराइण जे लाइ। तव्हांखे बुखार आहे या का भी बीमारी आहे, डॉक्टर साहब तव्हांखे दवा तजवीज़ कंदो, दवा लिखी ॾींदो। हाणे उन दवा के इस्तेमाल खां बाद तव्हांखे शिफ़ा मिले या न मिले, इहो डॉक्टर के इख्तियार में न आहे। इहो डॉक्टर के इख्तियार में न आहे। ऐं कुछ कम अहिड़ा हूंदा आहिनि जंहिंजो नतीजो इंसान के इख्तियार में हूंदो आहे। मसलन का मशीन ख़राब थे, तव्हां कारीगर के सॾे ईंदो, ही मशीन आहे ख़राब थी वई आहे, ठाहे ॾे। मशीन चेक कंदो, तव्हांखे चवंदो त हिन में हे पुर्ज़ो ख़तमु आहे, इहो विझिबो। हाणे उहा मशीन जेकॾहिं हलंदी तव्हां पैसा ॾींदव, न हलंदी पैसा न ॾींदव, छो त उन जो रिज़ल्ट कारीगर जे हथ में आहे, इख्तियार में आहे। इन तरीक़े सां माण्हुनि खे चङे कमनि जी दावत ॾियणु, दीन जी दावत ॾियणु, बुराई खां रोकणु, इहो तबलीग वारनि जो, आलिमनि जो, मुसलमाननि जो कमु आहे। उन्हनि जे दिलि में ॻाल्हि विझणु ऐं दिलि खे दीन जी तरफ़ फेरणु अल्लाह जो कमु आहे। इहो इंसान जे इख्तियार में न आहे। इज्तिमा में दीन जी दावत भरपूर अंदाज में हले थी, लेकिन इंसान जो दिल अल्लाह जे इख्तियार में आहे। नबी सोने फरमायो न, इंसान जो दिल अल्लाह जे 2 आंगुरनि जे दरमियान आहे, जाॾे रफ़ साईं चाहे उनखे पेरे छॾे। त जेकॾहिं असांजे मुल्क में करप्शन आहे, बेईमानी आहे, फराड आहे, त इनखे रोकणु, इन्हनि जे दिल खे तब्दील करणु अल्लाह जो कमु आहे। लेकिन हिकिड़ी मख़लूक अहिड़ी आहे असांजे मुल्क में जंहिं वटि इहो इख्तियार, अथॉरिटी आहे इन्हनि खे करप्शन खां रोकण जो। उहा कहिड़ी मख़लूक आहे? क़ानूनी इदारा। जंहिं मुल्क जूं तव्हां मिसालूं ॾियो था, फलाणे मुल्क में करप्शन न आहे, बेईमानी न आहे, उनजी वजह इहा आहे त उतां जो क़ानून मज़बूत आहे। त इहे शयूं मस्जिदनि जो क़सूर न हूंदो आहे त मस्जिदूं लखे, लेकिन बेईमानी छो आहे? मदरसा हज़ारे, लेकिन बेईमानी छो आहे? इन करे त क़ानून मज़बूत न आहे। क़ानून मज़बूत जंहिं मुल्क में हूंदो, अॻिलो मुसलमान मुल्क आहे या काफ़िर मुल्क आहे, क़ानून मज़बूत आहे, बेईमानी न थींदी, करप्शन न थींदी, ख़ालिस खीर मिलंदो। साॻियो ई जापान वारो क़ानून जेकॾहिं पाकिस्तान में लागू थींदो, हिते भी ख़ालिस खीर मिलंदो। त इन में क़सूरवार तबलीग वारा न आहिनि, हाजी सगोरा न आहिनि, मस्जिदनि ऐं मदरसनि वारा न आहिनि।